हेलो गाइस, वेलकम टू माय चैनल। मैं हूँ डांसर अनुज राज। चैनल पे तो आप चैनल को सब्सक्राइब करना ना भूले और अच्छे से ऐसा ही वीडियोस में बनाते रहता हूँ। तो चलते हैं। आइए शॉर्ट देखो ना, लॉकडाउन में बारात आई हो अब बढ़नी मरस हो ना, देखो दुल्हा पी के मातल बा। अरे साचो साकिल के झूला के पाइन ढाके हां ओकर बाबूजी एकरा से नी कमाई रोहनी कुआर रे, काहे न कौना खातिर कोहदी सिंगार रे, दिहल दहेज कबो भतरा सा भाई रे। एगो लड़की से हम करत रही प्यार, कर देहलस हमारा साथे उ खिलवाड़। एको बेर न हमसे पूछलस कैसन बावे हाल, खाली पबजी खेलत बानी जब से छोड़ के गइल माल, खाली पबजी खेलत बानी जब से छोड़ के गइल माल। जय हो जय मेहदारू तोहर हरदम बोलब जय जयकार, चाहे चप्पल जूता से मरबू आ तू ही बाड़ू जिंदगी हमार के तनो बेलने बेलने मरबू। ठहर प खाना ठहर प पानी मौलब बथी तोहर कपार, चाहे खोरनाटी से झरबू आ मोइल कपड़ा खींचब तोहार, गोड़वा दबा देब जदी हरबू। जय हो मेहदारू। काका हो हमरा के रहिया बताई द, बानी भुलाइल तनी घरे पहुँचाई द ना जा। दुनिया के कोनों कोना में अपने बहन के मंडप बना ले, अगर तोरे बाप का दामाद बन के ना देखो तो हम हूँ अपने बाप का बेटा। लइका जवान होई बुढ़ाओ बोले बोली, घर घर कहीं ना कि चल जाई गोली।